नौजवान साथी और आवाज सुन रही मेरी मातृ शक्तियां, आप सभी के चरणों में आपके बेटे, आपके बच्चे हर्ष छिकारा की हाथ जोड़ के राम राम। राम राम तो ले लिया रो। ये राम राम करना और भूल गई इलेक्शन के चक्कर में। एक तो एक बात पूछना चाहूं पहले आप लोगों से, आड़े खड़ा होकर बोलना जरूरी, बूढ़े ते भी बोल सका हाँ। थोड़ा ऐसा ना, ये जो बुजुर्ग है जितने, उड़े चांदने मारे पीछे सारे दिख जाएगा। जब कहते हो तो उड़े खड़ा होकर बात करनी। जी, जी। अच्छा, यहाँ बोलना। चलो, जो मंजूर आप लोगों को। ठीक है जी। है जी, भाई बड़े बुजुर्ग नाटे हैं, इनकी बात नहीं टाली जाएगी। सबसे पहले आप सभी से एक ही उम्मीद करता हूं, ज्यादा समय ना लेके 2 मिनट अपने बालक की, अपने बेटे की बात जरूर सुनियो। देखो, चुनाव का टाइम है, वोट लेण ती सब आवेंगे, सबका अधिकार भी है, सबका हक भी है, सब अपनी बात भी बतावेंगे। थारा बालक भी दो बात बताना चाहवे। जब भी थारे बीच में कोई वोट के नाम का आवे और न्यू कह वोट दियो जी, उसते एक बात जरूर बूझ्या करो, क्या नाम की भाई करके देगा? वोट ते दे द्यांगे, घरां किसे ने नहीं राखणी, सब गेर के आवैंगे, पर न्यू बता तू करेगा के? आप लोगों के सामने आपका बालक, आपका बच्चा सबसे पहले तो अपने वे काम बताता है जिस नाम पर मैं थारे बीच में वोट मांगण आ रहा हूं। सीधी साफ सुथरी बात है, ना तो मैं किसे धन्ना सेठ का बेटा अक 10-20 करोड़ रुपया की मैं टिकट खरीद ल्याऊं, ना किसे मंत्री का बालक अक 10-20 करोड़ की टिकट खरीद ली तो 10-20 करोड़ की दारू बांट दी, 10 करोड़ के पोस्टर छपवा दिए और 50 करोड़ में रेडीमेड नेता थारे स्यामी तैयार हो गया। उनका काम क्या होया करे, जो 50 करोड़ रुपये लाओगा इलेक्शन में, थारे पेट न काट के, थारे गल न काट के उनके 500 करोड़ कमाओगा। तमने नेता मंत्री बना दिया प्रॉपर्टी डीलर। क्यों? क्योंकि म्हारे माणस बेचारे भोले, वे वोट लेण आवे, एक छोटी बात कह जा, वोट दियो जी, विकास करांगे। न्यू बूझते कोन्या विकास किसका करेंगे। आगले 5 साल में फेटे, इतने वे फेटते नहीं, इतना वो विकास ढीला हो ले, तम भूल जाओ यो कौन था, के करण आया था। आप लोगों को बता देता हूं, वे जो 500 करोड़ रुपये वे कमाते हैं, वे थारा हक मार के, थारा गला काट के जब कमावे। मेरे गोवाना हलके की अगर बात करां, 62 गांव है जी, 1,94,300 वोट है, 40,000 वोट गोवाना शहर में है, 1,54,000 वोट गामां में है। और एक गांव की बात करूं, 62 गामां में के 20 गामां में पीण का पाणी तक नहीं है। इसा पाणी है, जब पीवोगे एक महीना लगातार 100% कैंसर होवेगी। और वे आदमी फिर भी उस पाणी ने पीण लाग रहे। 30 गांव ऐसे हैं, पाणी लिकाड़ने के लिए निकासी नहीं है, गाल भरी पड़ी रहे हैं, 150 150, 200 200 मकान डूबे रहे हैं। 40 गांव ऐसे हैं, रोड, गाल, चौपाड़, स्कूल टूटे पड़े हैं, खंडर हो रहे हैं, कोई बनवानिया नहीं। क्योंकि चुनाव के टाइम पर तो इनका विकास याद आ जा, वोट लेकर जीते पीछे ये किते दिखते हैं ना। अब बात करते हैं, थारा बालक ये बात क्यों करण लाग रहा? थारा बालक ये बात न्यू करे है, जब ती तम बोलना नहीं सीखोगे, नेता मंत्री ते सवाल जवाब करना नहीं सीखोगे, उसका पोछा पकड़ना नहीं सीखोगे, बात सुन रे, आई बार आके वोट ले जा, आड़े बैठ, काम बता, काम के करेगा? पहली बार भी करी थी, तन्ने या जुबान यो कर दिया। जब तक काम ऐसा भी नहीं होगे, आप लोगों को एक बात बता देता हूं, 1,94,300 आदमी एक आदमी ने राजा बनावेंगे। एक बत्ती हो है कि 1,94,000 है, तम बत्ती हो, थारी संख्या बत्ती है, थारे बालका का हक मारण लाग रहे हैं। थारे पेट नै काटण लाग रहे हैं। जब तक थारी आवाज ठाणिया को थारे बीच में नहीं आओगा, जब तक थारी बात करणिया थारे बीच में नहीं आओगा, गरीब का, दलित का, किसान का, जवान का पढ़्या लिख्या बेटा इस कुर्सी पर नहीं बैठेगा, इस देश का भला नहीं होगा या राजनीतिक सिस्टम बदलेगा नहीं। तम एक चीज में उलझ रहे हो, वह चीज के है? कांग्रेस आओगी भाई, उसकी वोट देंगे, बीजेपी आओगी, उसकी वोट देंगे। दो, अच्छी बात है। कै तो कांग्रेस आओगी, कै बीजेपी, आणी तो एक है, लड़ाई बार ये है। पर मैं थारे बीच में एक बात कहण लग रहा हूं, थारे के फायदा होगा? कोई आओ, कोई जाओ, थारा फायदा क्या हो जाएगा उस चीज पे? जब तक पार्टी का चुनाव चिन्ह देख के, आंख मीच के विश्वास करके वोट देते रहोगे, तमने के खोया, के पाया, थारे स्यामी बताता हूं। इब इलेक्शन थे लोकसभा के, लोकसभा में 543 आदमी हमने चुने, एमपी बन के जो जा रहे हैं, जिनने सरकार बनाई, प्रधानमंत्री बनाया, 271 आदमियां पर मुकदमे दर्ज हैं। चोरी के, डकैती के, लूटपाट के, मर्डर के, बलात्कार के। इब एक बात सोचो, 171 आदमी तो उन पे कैसे हैं जिन पे मुकदमे साबित हो रहे हैं कि ये पक्के 100% बलात्कारी हैं। इब आप एक बात सोच के देखो, म्हारे खातर के कानून बनाओगे वे? चौथी फेल आदमी वे देश नै चलाण लाग रहे हैं। 70% म्हारा नेता चौथी पांचवी फेल। अधुआध 7% नेता करप्ट, जिन पे मुकदमे लाग कर तफ्तीश में वे पकड़े जा रहे हैं। हाँ भाई, इन पक्के ये कांड कर राखे, और फिर भी वे एक मुखौटा पहरे हुए हैं, जिसकी लहर होगी उसकी टिकट लिया हुआ थारे बीच में आ जाए। और हाथ जोड़ के एक बात कहे है, फलानी सरकार में पार ना बसाई जी, इसमें कामां का धुम्मा ठा देंगे, इबकी बार बना दिए। आदमी तो वो ही है जो पहले था। देखो जी, बीजेपी आओगी, दो बात करनी जाणे है, भाई नै भाई तै लड़ा देगी, लुगाई नै लुगाई तै लड़ा देगी। जात पात, धर्म, मजहब, हिंदू मुसलमान, इस तै बाहर की बात नहीं करेगी। आप लोगों को एक बात बता देता हूं, गाम राम होया करे, बाल कटवाण नाई धोरै जाणा पड़ेगा, लोहे का काम करवाण लुहार धोरै जाणा पड़ेगा, सोना खरीदण सोनार धोरै जाणा पड़ेगा। हमनै सबकी जरूरत पड़े, सब म्हारे भाई हैं, एक दूसरे के सुख दुख में हम काम आवां हां। ये म्हारे भाईचारे नै पाड़ जाएंगे वोटां के चक्करां में, और फिर जीत का ये जश्न मनावां, हम पाछू के पाछू साल सिंगुड़ जाएगा। एक तो किसे के समर्थक हो, किसे की वोट गेरनी हो, एक तो यो भाईचारा खराब मत करियो, पहली बात। दूसरी बात, थारे बालक ने के करया, पहले वो बात थारे बीच में बताऊं हूं। 12 साल समाज सेवा करते हो लिए, सोनीपत सेक्टर 23 में किराए के मकान पर रहा करूं, पर किराए के मकान पर रहते हुए न्यू कहा करे, जिसने करना हो ना कुछ, जिसकी जेब बड्डी हो, वो आदमी बड्डा नहीं होता जी। आदमी बड्डा वो हो जिसका दिल बड्डा हो, देने की नीत बड्डी हो। यही बात होगी। थारे बालक ने, थारे बेटे ने इस उम्र में 1000 से ज्यादा वे भाण बेटी ब्याह दी जिनके माँ बाप जिंदा नहीं थे। 156 से 57 उन भाणां के भात भर दिए जिनका पाटड़े पे चढ़ण ती माँ जाया भाई नहीं था। 5000 से ज्यादा वे परिवार बसा दिए जिनके घर में पीने के लिए पानी का मटका तक भी नहीं था। आज जब यो कोरोना आया ना, कोरोना, सारे नेता मंत्री ताले मार के अपने घरां में सोवै थे, उस टाइम पर थारे बालक ने जब गरीब की, मजदूर की, दलित की दिहाड़ी मरगी थी, खाण कमाण ने किम्मे नहीं रहा था, रोड के बीच में खड़ा होकर ट्रेली भर भर लगभग लगभग 5 लाख परिवारों को राशन बांटा था, राशन खिलाया था 5 लाख। इब थारे एक बात पूछना चाहूं हूं, सुख में और दुख में थारे बालक खड़े पावे, दिन उड़े टूट जाए जब न्यू कहे, "अरे छोरे, पार्टी ते टिकट लिया था, वोट दे देते।" ये पार्टी ते टिकट लिया हुआ चोर, ठग, डाकू, उसने बना दोगे के? आज इसका मतलब तो इंसानियत नाम की, अच्छे कर्मां की कोए कीमत कोन्या रही। बाबूजी, एक मिनट सुन ल्यो। हाथ में किताब ले रहा हूं, इसमें कोई रागनी, सत्संग, गीत नहीं लिख राखे। थारे बाळक के ये करे होड़ काम लिख राखे हैं, दिन तारीख के हिसाब तै। जब सारे काम बताण लग गया, तड़का हो जाएगा। इस चौपाड़ के बीच में इस किताब नै टेक के जाऊं हूं। जब कोई नेता मंत्री वोट मांगण आवे, इस किताब नै ठा लियो अर वादा करूं हूं, कांग्रेस, बीजेपी दोनों पार्टियां के प्रत्याशियां नै कट्ठे कर लियो। को पांच बार विधायक रह रहा, को चार पांच बार एमएलए, एमपी रह रहा है, फिर भी दोनुआं नै कट्ठे कर लियो। जै थारे बाळक तै आधे काम करे पा जा, थारा बाळक जिंदगी में थारी डेढ़ियां पर नहीं चढ़ेगा, मुंह नहीं दिखावेगा। अगर थारा बाळक बिना पद, बिना पावर उन तै डबल काम कर रहा है, सोच के देखो, जब विधायक बन गया तो के कर देगा? जो काम नेता मंत्री 5 साल में करते हैं, थारे बीच में वादा करूं हूं, वे काम इस चौपाड़ के बीच में बैठ के एक महीने में करके दिखाऊंगा, एक महीने में। किसे नै चंडीगढ़ जाण की जरूरत नहीं पड़ेगी। थारा छोरा वादा करे है, गरीबी तै उठ्या होड़ हूं, मजदूरी तै उठ्या होड़ हूं। 7 साल की उम्र में माँ, दादा, दादी सब क्यूं खो दिया था। न्यू बेरा है, मांग्या होड़ सीत नहीं मिल्या रे गरीब आदमी नै। किसे के घर के बाहर डोलू लेके जाना, गाल मिल सकती है जी, सीत नहीं मिलेगा। गरीब का कोई नहीं होता। और अमीर की दर पर नेता मंत्री भी जूती काढ के जाएं। अमीर तो अमीर है जी, उनके घरां जाए का के सहारा। असली तो जब मानां ना, किसे की गरीब की देहल पे चढ़ के उसके हाथ पर 10 रुपये धर के दिखावै तो। आपके गांव में भी, मेरे हिसाब तै थोड़ा याददाश्त कमजोर हो रही है, सोऊं कम हूं। एक छोरी का शादी में मदद कराण का मौका मिल्या था। अगर आप लोगां के याद हो तो आप लोगां के ज्यादा पाओगी, गाम के आदमी हो। मन्नै तो न्यू भी नहीं बेरा किंघे नै मिल्या था। इब भी कोई गरीब परिवार में कह के मौत सी हो रही थी, उस टाइम पे भी मन्नै न्यू कही थी, को जवान मौत हो रही थी। मैं कहा जी, जिस दिन इस भाई के जम्मे की एक बेटी अक दो बेटी है, जवान हो जा, ब्याहण जोगी हो जा, गाम की जिम्मेदारी है बेरा पहुंचाण की। वोट दियो अर चाहे मत दियो, मैं बणूं चाहे ना बणूं, एक छोरी है या दोनूं, दोनुआं नै ब्याहण की जिम्मेदारी मेरी रहेगी, थारे को नहीं। एक बात और कहूं पंचायत के बीच में, गोवाना हल्के में 1000 गरीब की छोरी हो, चाहे 2000 हो, दो के चाहे 5000 हो या 10,000, थारा बाळक अगर विधायक बन गया, सारी की सारियां नै एकला ब्याह देगा, बोझ नहीं बणन देगा। अच्छे काम कितने करा लियो, उल्टा नहीं हटूंगा जी। या दारू बांटणी, रुपया बांटणा, यो मेरे बस का कोन्या जी, खुद किराए के मकान में रहूं, गरीब का बाळक सूं। एक बात और बता देता हूं, अगर मैं हार गया, न्यू मत मानियो जी, हर्ष छिकारा हार गया। अर एक उस माँ की उम्मीद हार जाएगी, अर एक उस भाण की उम्मीद हार जाएगी, जो न्यू सोचण लाग रही है, मेरा भाई बड्डा बण्या तो म्हारे पाटड़े पे चढ़ेगा, म्हारा ब्याह करेगा, म्हारा साथी बणेगा, म्हारे सिर पर हाथ टेकेगा, म्हारे लिए स्कूल खुलवाओगा, म्हारे लिए कॉलेज खुलवाओगा। सारी की सारी चीज माटी में मिल जाएंगी जी। और दोनों जने दो इस टाइम पर तैयार हो रहे हैं, एक की उम्र 74 साल है, दूसरे की उम्र 65 साल है। कुर्सी का राज का सवाद आ रहा है जी। जब ती अपने नए बाळक नै आगे नहीं लेके आओगे, कोई सा भी कुर्सी नै छोड़ेगा नहीं। अब जब तुमने अपने बाळक का साथ दे दिया, गारंटी दूं दोनों के इस राजनीति के झोले नै खूंटी पर टंगवा दूंगा, दोबारा आण नहीं दूंगा थारे बीच में। कोई मेरे मुख से गलत शब्द, गलत बात निकल गई हो, थारा बेटा हूं, थारा बाळक हूं, तड़के 6 बजे घूमणा शुरू हो जाऊं हूं। कितन कितन मैं भी इंसान हूं, 2:30-3 बजे सोण का टाइम आवे है। नींद आदमी पे हैवी हो जा है, आराम मिल नहीं पाता। गलत शब्द के लिए हाथ जोड़ के माफी चाहता हूं। गांव के अंदर एक प्रोग्राम और होगा, थोड़ा उड़ै समय पर पहुंच जाऊंगा। आप सभी से इजाजत लेना चाहता हूं। आप लोगों ने जो आशीर्वाद दिया, जो प्यार दिया, मेरे समस्त बुजुर्गां नै, नौजवान साथियां नै, मातृ शक्तियां नै, हर्ष छिकारा की तरफ तै हाथ जोड़ के राम राम, जय हिंद।